दर्शक आप देखना शुरू कर चुके हैं बापू आर्ता न्यूज नेटवर्क इस वक्त मैं अभी फिलहाल जो तो है भंडारा हाईवे पर मौजूद हूँ और हम अभी जो तो है कि भंडारा जिले के अंतर्गत आने वाले लाखानपुर तहसीलदार है जो कि जिले में एक बैनर की सबसे बड़ी चर्चा जो है और पूरे महाराष्ट्र में गुजरी हुई है एक तरफ हमारी किसानी को भाव दिया जाए ऐसे विजपति जो है एक सैपाल परंतु महाराष्ट्र सध्या तर गावाकडे लग्नाची सीझन जोरदार चालू आहे आणि अशात शेतकऱ्याच्या मुलाला पाच ते दहा एकर शेती असून कोणीच शेतकऱ्याच्या मुलाला लग्नासाठी मुलगी द्यायला तयार नाही आणि त्याचं कारणही तसंच आहे कारण की कोणत्याच मालाला भाव नसल्यामुळे कोणीच आपली मुलगी शेतकऱ्याला द्यायला तयार नाही तरी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आमची विनंती आहे की एकतर आमच्या मालाला भाव द्या नाहीतर आम्हा शेतकऱ्याच्या मुलांना लग्नासाठी मुलगी बघून द्या आणि ज्या दिवसपासून तुम्ही आमच्या शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव द्याल तर त्या दिवसपासून आमच्या शेतकऱ्याचे सर्व प्रश्न मिटतील आणि प्रत्येक शेतकऱ्या प्रत्येक मुलीच्या बापाला वाटेल की आता शेतकऱ्याच्या मालाला भाव आहे तर आपली मुलगी शेतकऱ्याच्या मुलासाठी दिली पाहिजे तरी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना आमची विनंती आहे की आमच्या मालाला भाव द्या नाहीतर आम्हा शेतकऱ्याच्या सर्व मुलासाठी लग्नासाठी मुलगी तरी बघून द्या तो दर्शक जैसे कि आपने देखा कि जयपाल भाडार्कर यहाँ जो एक किसान है किसान का वीडियो महाराष्ट्र में वायरल तो हो रहा था अब इसके पीछे की वजह जो है जयपाल भंडारकर ने बताई है कि हमारे जो महाराष्ट्र के लाले मुख्यमंत्री महोदय है हमारी खेती की जो फसलें निकलती है उसे भाव दिया जाए हमारे पास पाँच से दस एकड़ किसानी रहने के बावजूद हम किसानी के बस करते हैं जब शादी की बात आती है शादी के लिए जो लड़की का पिता रहता है वह लड़की नहीं देता अब इसमें सबसे बड़ी वजह बताई जा रही है कि किसानी तो है लेकिन हमारा क्या लड़की के पिता कहते हैं कि नौकरी है या कुछ है ऐसी भी बातें आती है इसको लेकर जो युवा किसान है जयपाल भंडारकर इन्होंने एक अनोखा प्रदर्शन करते हुए एक आंद आंदोलन जो है युवाओं के साथ मिलकर किया और वह जो आंदोलन है अनोखा जो महाराष्ट्र में वायरल हो रहा है जो बैनर और सर पे सहरा इसको लेकर एक दूल्हे का श्रृंगार ही रहता है और दूल्हे के श्रृंगार में ही उन्होंने एक अनोखा आंदोलन किया है तो दर्शकों क्या कहा जयपाल भानरकर ने आपने देखा जो किसान थे वह और दर्शकों बहुत ही जल्द अगले पार्ट में पार्ट टू के साथ ग्राउंड रिपोर्ट के साथ मिलेंगे गोंदिया से देवेंद्र दमाई